नाज़रीन, IMF सां डील तहत अवाम खे बिजली जो वॾो झटको ॾियण वारो कमु शुरू थी वियो। वफ़ाक़ी सरकार बिजली जे सब्सिडीज़ ख़त्म करण लाइ अॻुवाट क़दम खणण शुरू करे ॾिना। मार्च खां शहरनि खे बिजली जा बिल वाधू सरचार्ज सां गॾु मिलंदा। ज़रियनि मूजिब मार्च में जारी थींदड़ बिलनि में इज़ाफ़ी सरचार्ज ₹3.21 फ़ी यूनिट खां ₹18 ताईं लॻायो वेंदो। मंसूबे तहत बिल में जून महीने ताईं बिजली जी क़ीमतनि फ़ी यूनिट ₹23.39 कई वेंदी। बिजली जे बिलनि ते सरचार्ज वारे रक़म गर्दिशी कर्ज़ ते व्याज जी मुद में इस्तेमाल कई वेंदी। टिमाही एडजस्टमेंट जी मुद में 300 यूनिट खां वधीक बिजली इस्तेमाल कंदड़नि जे बिलनि में ₹3.21 फ़ी यूनिट सरचार्ज उगाड़ियो वेंदो। बिजली जे अघनि में इहा वाध सरचार्ज फ़रवरी खां मार्च जे बिलनि ज़रिए वसूल कई वेंदी। ज़रियनि मूजिब गुज़िरियल जुलाई ऐं अगस्त में मंज़ूर कयल फ्यूल एडजस्टमेंट ₹9.90 ₹4.51 फ़ी यूनिट ईंदड़ 6 महीननि दौरान उगाई वेंदी। गुज़िरियल ॾींहुं इक़्तिसादी राब्ता कमेटी हारियुनि लाइ बिजली जे बिलनि ते सब्सिडीज़ ख़त्म करण जी मंज़ूरी ॾिनी हुई।